मंदिर में माई पूछते रे केने रे मम्मी माँ की पूजा करने जा रही हूँ। सैंडल पिल में हिया ले उठा ली मरले गाना का गातिया तो मेरे रस के कमर में पहली नजर जो नजर से मिलाई मजा आ गया। इहे ना बुझाला जब गाना सुनम तब बुझाई कि नए बा इहे हमरा ना बुझल कि सबसे पहले गीतवा के लिखल आ सबसे पहले के गावल हमरा पता बा के गावलस हमर बाबा लिखल है। अच्छा गरिया गावले बस कहे दोनों जना बहुत जानकार रहल। हां इनका दादा के बर्थडे में अच्छा इनका दादा के बर्थडे में धरिया गावले रहले कोनो बात नहीं है आ जाई त का गाइलो हरे तो निमिया मैया लावेली झूलवा की झूली रे झूली ना मैया मोरी गावेली ताकी आ वही में अपन सुखो दुख बतियावत रहिलो कहले का हो बिटू भाई बो बकरी पोसले बारू 6 महीना से बेचलू ह त पूछी मिलल ह कि ना कोई कि बाक ऐसा ना भागा आई रहे चिक की पोछी के साथ साथ हमरो खींच ले गइल बा कह तू खिंचवा ही लाइक भरले बारू और गाइलो आ कि झूलता माया के लागले पियासिया की झोली रे भइलीना माला रे इतना पुरान का हो गई अरे घड़ी नौकी माइल बड़ी सा हाई हैंडल वाली पूरा सैंडल हिया ले पहले बड़ी सो आज जा तारी सो मंदिर में माई पूछते रे केने रे मम्मी माँ की पूजा करने जा रही हूँ। सैंडल पिल में हिया ले उठा ली मरले गाना का गातिया तो मेरे रस के कमर में पहली नजर जो नजर से मिलाई मजा आ गया। माइयो कहता रे कि भाग रे भाग एक और पहले ही से रस के कमर घस के कमर बा त हमरा बुझाता कि पूरी ना चढ़ाई हमरा देवल पर के पूरा जितना भाखन बा कबार के लेके चल जाए। ओ माय डॉग अरे पढ़ा लिखा ओ माय कैट पढ़े लगा कोची में पढ़ेली आड़ी बाड़ी में बरबारी तनी तेतरा हो आंगनबाड़ी में आंगनबाड़ी में नहीं कहते तरह बोलेला को दिन पढ़ले बारिस रे 2 दिन का पढ़ले बारिस एमे ओ में कौन पढ़ाई हो रे एमे ओ में ते पढ़ली सहे में तोर बाबू पढ़ली कोनो बात नहीं के हमनी के माई के दरबार में चले के बा पचरा के लई में कहे के बा कि अढ़उल के फूलावा ए मैया सफा कर करा दो अरे तो लाला की चुनरिया लेहू सात भवानी छाकावा तो कहे के बा कि अढ़उल के फूलावा ए मैया लाला की चुनरिया अढ़उल के फूलावा ए मैया लाला की चुनरिया लेहू सात भवानी छाकावा लेहू सात भवानी छाकावा लोहनिया महुआनी लगवला अमवा लगवला पिया हो महुआनी महुआनी
ए चाचा अब जान जाए कि हमारे बिट्टू भाई बड़ी मजाकिया आदमी हुए ये जो बाबे तो हमारे इनका से बड़ी मजाक करे के मन करल आई हमारा विक्की साउंड के तरफ से पुरस्कार बा एगो चाचा हंसे वाला बात याद पर बेसी ना 2 मिनट में हमारा लास्ट है अब सुमिरन चलता ओकर बाद से भाई के टाइम दियाई इस्माइल दो इस्माइल हां ए चाचा मानते नहीं कि ई हंसही खातिर कार्यक्रम भइल बा तो जब ले रोवल का आनंद ना भाई ताले मजा ना या खबराए के नहीं खे जब ले रोवल ना जाएम नु ताले हमनी के ना जाएब सो सही बात बा ऐसे कि हमनी के बिहान विशेष कल प्रोग्राम नहीं खे ना ब्यास त कल हमनी के 8 बजे ले हमनी के जाहू के नहीं खे हां तो जान जाइनु चाचा एगो बात हमरा याद पड़ गई का हमरा बिट्टू बाबा गीतो गौनई गावेले आ पंडित जी हमन तो तनी जान जाए कि तनी हाथ होता तनी पोथी ओथी देखे ले बस मतलब उपरवार टाइप के तो अब जान जाए कि चाचा एक दिन प्रोग्राम में से आवत ले ही लॉकडाउन में आ लौटत रहले आ एकदम ठेठ राय जी रोगरे लोखानी अपना एगो खेत में कॉल हलावा बताले बैठा बाबा अच्छा हो जाए हाँ जान जाइनु चाचा आके उ खेत हलावावत रहले का बोलेला कॉल हलावावत रहले एगो अपना खेत में अब जान जाए कि कलवा हलवावत रहले तो एक जगह 180 फुट हलवा देले चाचा लेकिन पानी ऊपर ना भई एकदम ना 180 फुट 4 दिन 5 दिन से अपन पूरा लेबर लगा के खटवाओले पानी ऊपर ना भइल ताले बिट्टू बाबा बड़ी तेज अनुभव कहले कि चलो ना चलो देख लिया राय जीवा के तनी बुर्बक बना दी हमने के पंडित जी छतरी के 6 बुद्धि ब्राह्मण के बारे अब वही के एक बुद्धि की जब ले पटक के तारा के ना काढ़े ताले ना छोड़े आ तू का बुड़बक बनई बाप जान जी किनकरा गांव के रहले उ चल गइले राय जी के लगे आ कहले के बाबा भाई हम कुछ परिवारों जानी ले हमरा माने दीर्घ दृष्टि से हम बता सकतानी आ कि हिहवा मत हलवावो हिहवा हलवावो एकदम हमरा लौकता एकदम हमरा लौकता कि हिहवा तारा 120 फुट पर पानी आ जाए हलवावा हे जा राय जी कहले कि भाई जब आतना 180 फुट हम खर्चा कर देनी तो 100 और 20 फुट पंडित जी के नाम पर कराबो कजे नहीं कर बात पर कहनियार कहले कि इनकरा मुंह में आग पानी दोनों रहेला कहे कि कोई गो लइका इनका मुंह में सिगरेट बुतौले बारे सो तो कहले कि भाई पंडित जी के बात मान लो ए चाचा जान जाए कि राय जी हवा छोड़ देले आ वो जगह पर लगले भूर करवावे लगले कॉल हलवावे सच हो जान जाए चाचा कि 100 फुट पर लागल पानी आवे अब इनकर त बात लह गई कहले करे बाप हम जन कहनी एकदम निश्चित होला अब तब राय जी कहले कि ठीक बा तो रउआ त हमर जान जाए कि आधा काम हल क देनी तो हम चाहत नहीं कि बाबा रउआ के कुछ चाहत नहीं तो हमसे दान दक्षिणा ले ली तो जानते बानी कि बाभन जात तनी खाए पिए पर लालची होला लोइलो चली तन जलपान कर हां तो कहले कि कुछ ना जजमान आप हमको थोड़ा दही चिवड़ा पवाइए दही चिवड़ा से हम बहुत अति प्रसन्न रहते हैं अब दही चिवड़े पति जियते बालू पंडित जात और हरिया रात अब सब लोग तरह जानिए कुछ बारी दोसर का कहे के बा रंजीत तू जानता नहीं काहे दुख में बारा बाबूजी के काल धरी हो आ चेक करी हो जान देनु चाचा ओके बाद कहले के ठीक बा चली बाबा चली जलपान जब रउआ हमारा तना काम हेल्प कइले बानी तो हम रउआ का जरूर जलपान कराए अब जान जाइनु चाचा आ के बिट्टू बाबा के अपना घरे ले गइले राय जी आ जान जाए कि घरवा लेके गइले तो बेसी ना माने घर के लइका उइका खा गई रहले सो माने 250 ले दही बचर हुए तो 250 दहिया नीचे हो गई वही कटोरिया में आधा किलो 750 चिवड़ा कहले के पंडित जी हन भूखाइल बड़े तो तनी पइबे करी है अब ऊपर से चिवड़वा ध देले आ ऊपर से एगो मीठा के भेरी ध देले ला ये फोर के खातिर अब जान जाई आ के उनकरा आगे ध देले इनकरा बिट्टू बाबा के आगावा कहले कि ए बाबा पाई बाबा हिली भोजनवा करी बाबा ए बाबा ली नहीं पाई बाबा तने के तारे रौरे पाई को चेला है तो कहले कि अरे मूर्ख अरे आप हमको समझते नहीं है ए बिट्टू बाबा तुरंते गरम हो गई राय जी कहले करे बाबा काहे रउआ गरम हो गई नी आ तो रउआ बुझात नहीं खे माने हम खाली चिवड़ा मीठा फाके खाती आइल बानी बोले करे बाप रे होई ना देखो ई हमरा के कहले है कि हम दीर्घ दृष्टि से जानी ले ही है खोदो 120 फीट पर पानी हो जाला होई देखो लियाओ लाठी दतनी पहले लाठी लियाओ पहले ही के
अब जान जाइनु चाचा जब भी गरमैले के हम चिवड़ा मीठा खाए आ दही कहाँ बा राइज लिए ले गो लाठी रुक जा कहले करे मूर्ख पंडित जी तारा 120 फुट नीचे पानी लौक जाता आ 2 इंच नीचे दही बा तारा नहीं खले को मारे लाठी जे पोंक देबा पंडित तो जननी की ना आज काल मेरे राई था जजमान आज काल मेरे राई था आज ने गेलौ हाँ गेलौ ना इधर से हेलौ तो और लड़का कहता आ किस्सा तो